जैसे कि रोज सब देख रहा ब्लॉग वीडियो में ये बहुत ही सुंदर भैया बनी तो ये भैया के आज इंटरव्यू लिया जैसे कने कने 3 आदमी के तो दे हाथ देखते बनी दे फूलल फूलल कैसे बा भैया तो हेने काटबो हेने देखो ना शाबाश बेटा बहुत बढ़िया मन जैसे कि भैया रुआ माने सगरो देखते बड़ा तो देखो अच्छा भैया और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी। भैया जैसे कि देह बनाए होखे तेकरा खातिर रुआ का खाने के ऐसे देह बनल बा मुर्गा के चुथरी पथरी खानी है कि मुर्गा के सुतरी पसंद जैसे कि भैया रुआ से पूछा था रुआ माने मोटाई के का राज बा हई हेने मांस जैसे कि बाटे तो ये कैसे होखल बाटे आवरी का 4 बजे भोर में भिंडी के भुजिया चोथा खानी है के तो जैसे कि भैया राउर ही शरीर बाटे मोटापा फुलापा बा तो रुआ का खाने के ऐसे देह शरीर बनल बाटे हम कलनाड़ खाइले क्या बोला हम कलनाड़ खाइले अरे भैया कितना सुंदर चीज है मतलब ई का कहला कहे का मतलब हमरा ई बा कि रुआ खाइला तो माने शरीर बनावट कैसे बाटे ये बनावट अब काई प्रकृति के देन बाटे आई मनीष हलचल के जोन टीम बाटे तो रुआ में का काम बाटे इमे हम माने ढोलक बजाइए नाल बजाइए अच्छा तो रुआ लो आइल बनिए जा गया में तो का करे बनी प्रोग्राम का तैयारी बनी सब मजा नहीं आ रहा है। तो जैसे कि भैया रुआ सब गया में आइल बनी मनीष हलचल के साथ है यहाँ तो रुआ सब का करे आइल बनी कौना वजह से आइल बनी तो मैंने हमनी के ब्यास के संग आइल बनी से त का करे सब झाटू खड़े आइल बनी सब क्या बोला ब्यास के प्रोग्राम में तो ब्यास के संग आइल बनी सब का बघा हमनी के झाटू खड़े आइल बनी तो सब सकला की लाड़ चाटे आई बन के जैसे कि लोग सब देख रहा बानी लाड़ छाट फूट तो बाद में होता रही ऐसे भी भोजपुरी में बहुत ज्यादा अश्लील हो गए बाटे तो हम चाहे कि मनीष हलचल के टीम आई बनी सब बहुत ही नाम सुन के यहाँ फिर वो में बहुत ही हस्ती कलाकार आई बने बहुत ही सुंदर कॉमेडियन बने तो हम चाहे कि वो नाम सुनले बनी कि बहुत ही सुंदर कॉमेडी करने बाघा जी तो ऐसा कुछ हमारा चैनल के लोग के खातिर कहती कि लोग पब्लिक एंटरटेनमेंट हुई तनी हंसी आई तनी दूगो चुटकुला कहती भैया चुटकुला तो ढेर बा बाकी एके वो कह है औरत के ई बेचारी को मेहरारू पढ़ल लिखल है एचडी बुक ना है माने बुझे कि बहुत दिमाग के तेज है अच्छा वो बेचारी आइए कोई ले अब बीए के कहल कि बीए कर ले तो पढ़े के बेरा स्कूल के पीछे नेरी लड़ौली इनकर मलकिनी अच्छा तो इनकर मलकिनी माने बुझे कि नए मुकेश भाई के शादी बियाह भई रहे अच्छा काजी से मुर्गी से अंडा बेचले नए शादी बियाह भई रहे सुहाग रात मनावे खातिर गोलन बेचारी के मुकेश भाई हाँ। तो बता हो घूंघटा उठावो ना हटी ना हटी माने मौगी कोई जा मौगी इनकर यहाँ कहली हाँ। हटी हाँ। हम आइए कोइले बनी आइए अच्छा फेनु दूसर का फेनु घूंघटवा हटैलन अपना मलकिनी के देखे बुझे हम आइए कोइले बनी हटी ना आई हटी अच्छा तो मुकेश भाई खिसियाए कहलन ती आइए कोइले बैस रे हाँ हम बीए कोइले बानी आइयो में डॉन बीए कोइले बानी तो हम मलकिनी कर खिसिया के कह तरीके ए नाती तू आइए आ बीए कोइले बारो अच्छा आ एमे तार फूफा तार करिया तो जैसे कि बाघा भैया रहो तो इंटरटेनमेंट के खजाना मानी रहो माने चुटकुला ऐसा कहनी पब्लिक के इंटरटेनमेंट बहुत ज्यादा होगा मगर मुकेश भैया यस तारा पता ही बाघा भैया 20 गिरता रहे अब हम चाहें कि एगो पब्लिक खातिर तू ऐसा कह कि बाघा भैया का मुंह तुपा जाओ तो मैंने इहो सच्चे घटना अच्छा इनकरो नया शादी भई अच्छा और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी। अच्छा लड़की से ना गदही से भई अभी मजा आएगा ना भिड़ो। नया शादी भई अभी कोइले सुहाग रात में अच्छा सुहाग रात में हां जैसे कि सुहाग रात के बाद कॉल हम तो वो सुहाग रात को कहे ठीक बा बहुत सुंदर सुहाग रात में गइले मौगी के लगा अच्छा गइले घूंघट उठौले हां कहले ये तो मेरा खेती अच्छा मैं इसमें आज आलू भूनूंगा हां अब मौगी सोचती है रे भाई ये नतिया आई एकरा कोड़े के चाहिए अच्छा तो ई कहता जे आलू बोया हां आई सूत गइल सुबेर भइल उठ के चल गेले फिर बिहान भइला होइल अच्छा मौगी कहती आज कोड़ी नतिया आई माने दूसर का दिन रुको जरा सबर करो दूसर का दिन होइले अच्छा
तो मौगी सोचलस हाँ हाँ जे आज तो ई कोड़ी अच्छा पूरा मूड बनौले रहे तले फिर गइले घूंघटा उठवले कहले ये तो मेरा खेती फिर वही गो फिर वही गन ये तो मेरा खेती आज मैं इसमें प्याज बोऊंगा अच्छा अच्छा अब फिर सुत गई और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। लो अब मौगी सोचती है रे ई बोका हका रे सतुआ खरा एकरा आइल बा तो सुहागरात मनावे के चाहिए हाँ आई रात भर खराटा बन के चल गइले तीसरका दिन अइले तो मौगी खिसियाई रहे हाँ कि जैसे घूंघटा उठवले आ कहले जे ये मेरा खेती है तो कहती है कि ये नाती ये नहीं ई तहार खेती हो रोज आलूए प्याज बोबो आ कहियो मुरई ना बोबो कि अब तारा बाप के बटोइए दे दी तो जैसे कि बाघा भैया हम अब इस चुटकुला सुनिए मुकेश भैया से बहुत ही सुंदर बहुत ही अच्छा चुटकुला तार जवाब नहीं था मुकेश भैया के तार मुँह जाम कह दिले बना बहुत ही सुंदर चुटकुला जहाँ कि हम तार नाम सुन मानी कि बहुत ही सुंदर कॉमेडी करल बहुत ही सुंदर चुटकुला बोलल तो एक जवाब में मुकेश भाई के तू क्या कहे के चाहता रह ये कहे कभी कि आयु में डॉन आग जलाता है मुकेश भाई पानी बहुत हद कर पाता है चिवटी के जब पाँख जाम जाए नु भैया सब हाँ। पूजन के ऊपर मौत आ जाए अच्छा, आ अच्छा। नाश के घड़ी आई हाँ तो पूर्व अब पश्चिम में लागे लगी आ सियारा का मौत आई तो शहर के ओरिया भागे लगी वाह और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। चिरुआ भर पानी केहू छानी पर डाली नु तो छानी से चुअत ओरियानी केहू पानी ना पावेला वाह। आ हो के ज्ञानी केहू ज्ञानी से बाझला वेद पुराण में केहू पार ना पावेला वाह भाई वाह आ 20 गो घर केहू बनवा देवला 20,000 आदमी के खिया देवला हे से राजा चंद्र केहू दानी ना कहाला आ हाइट में कितनो केहू लंबा हो जाला नु तो बाबूजी के सामने बेटवे कहाला वाह भाई वाह अभी मजा आएगा ना भिड़ो। वाह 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 हे मुकेश भाई 20 तो गिरा तार भाई झाड़ू के तुलना ना करी कुची हाँ झाड़ू के तुलना ना करी कुची आ नथिया के झूला ना करी छूछी छूछी। आ उ ना टलान ठेले तुतरी पथरी। आई गांव जवान में रुआ के कुकुरो ना पूछी डीवजी डॉग शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना बिलाई भैया सबे एगो बिलाई रहे एगो बिलाई रहे बिलाई हर मुसवा सब के बिलिया चाप दे बिलैया हर मुसवा सब के चाप चाप दे तब बिलैया एगो का कइलस मुसाबा बिलैया के पोछिए ध लेलस अच्छा मुसवा धले मुसवा धलस बिलैया के पोछिए तो बुझे कि अथी एगो बिलाई रहे बिलाई तो हर मुसवा सब के बिलैया चाप दे हाँ हाँ एगो छुछुंदर देखलस नु तब बिलैया के पोछिए धलल छुछुंदरवा अच्छा सुंदर है हां आ एगो मुसवा बचल रहे हाँ कहला से काई है बिलाई रानी तू हमनी के देखलू तो चाप देवेलू हाँ। एगो है तारा के छुछुंदर तबाह कर देले बा हाँ तब बिलैया कहती है बिलैया के नाम हसीए टिकट बिल्ली अच्छा बिलैया कहती का कि एकरा मारला से भागत नहीं थी ना ना हाँ नवे पैना कब अपन मुंड घुमाबो तनी चापे खातिर नु हाँ। इतना नहीं छुछुंदर ऐसा महकता महाकला से चापे का मन है कौन हाल मानी कराई कर नॉल की नहीं के चल कर पंखी लगा जा तो जैसे कि लोग सब ब्लॉग वीडियो देख रहे हैं बहुत ही सुंदर कॉमेडी बहुत ही सुंदर कॉमेडियन हमारे बाघा भाई तो हमारा मुकेश भाई के मुंह जाम कर बड़ा 20 गिरो और बड़ा ये जो मुकेश भैया बना सामने हम देखते नहीं अब इनकर का जवाब होता कि बाघा भाई के मुंह दबाता जैसे मुकेश भैया बहुत ही सुंदर हमारे बाघा भैया तारे के तो पूरा लपेट दिला बना क्या कहे चाहता है अरे ई क्या लपेटी है आज इनकर चुथरी पथरी सब पलटे के पड़ी। चुथरी हाँ मारा हाँ ए उहे खिसा बा एगो साढ़ चरत रहे अच्छा 4.5 हाँ तो एगो बोका जा हाँ। पीछवा से हुरिया आवे वो भी आए हाँ तले एगो भैंसा देखला से कहला जे का ये साढ़ क्या ये सा आई तारा के एगो बोका आई हुरियावता हाँ तो कहता रहे का जानता रहो जानते रहो जब हम मूड घुमाओ तनी मारे के नु तो ये ऐसन बोका इने मोहकाता ऐसा वो ऐसा बोके हो अब बुझ एगो सियार रहे हाँ। आ साढ़वा के पीछे पीछे दौड़त रहे अच्छा आ साढ़वा के लटकर रहे अच्छा औजार औजार तो सोचे नु जो अब टपकी नु तो खाए में करा के अच्छा अच्छा कुछ दूर दौड़त गइल नु तो साढ़वा देखलस तो कहलस जे का होशियार तू पीछे पीछे का दौड़त रह तो कहता का जो अब चुई तो खाए तो कहल जे ए सियार एकड़ छोड़ आशा आ ई लटकर रही 12 मासा
तारा ना भेटा तोने हाल भाई बोका के ये चडी बोका साफ के तो का करे